का गइले मादर चोद तन फिर से गइबे। अच्छा तो थूक लगा के ढुकाओ ना रे अजीब से जीबियाओ ना रे बाप तोरा बहनी के अंबूर में साले चिताइल मारचा पेलो सारा जोनी गाना गइले बा ना भाई लो ई गाना जोनी गइले बा तोनी कम भोजपुरी में समझा देतानी कि कहे का चाहता कि जोनी भैयावा गले बानू एक नंबर के मादर चोद देबे भैयावा ए भैयावा सारवा तू हित बाड़े एक नंबर के मादर चोद लेकिन तोरा माई के अनुसाले पेल के दौड़ावे के मन बा लेकिन सारवा जोन गाना गइले बा ना भाई लो एकरे साला गइले बा कि थूक लगा के ढुकियाव ना जीप से जीबियाव ना एकरा माई के बुर में लेकिन ई सारवा ई गाना गइले बा त ठीक बा लेकिन एकरा माई चोदवले हुई अपन त बहुत खराब हुई हमरा खातिर लेकिन एकर माई न हमर माल हिया लेकिन साले के पेल के दौड़ा दे हम सारों के लेकिन भैयावा तू ऐसा ऐसा गाना मत गइए ना तो माई के हम बूर में साले बार छिल के ढुक जाए। रुक सारवा सारा हम दवाई के पेलतानी तो जी भैया प्रणाम हम पवन प्रेम कमेडियन स्टार। तो भाई लोग आज के वीडियो बनाओ के एक मकसद लेके कई को दिल पर चोट नहीं के पहुंचाओ के। तो भाई लोग आज वीडियो देखिए लोग देख के हंस के बोलिए लोग भाई लोग आज वीडियो के लेके दिल पर चोट मत पाइए लोग। तो भाई लोग आज के वीडियो में ज़्यादा एकदम गड़फार भइल लेकिन भाई लोग से हम अपने पूरे यूपी बिहार के पब्लिक लोग से हाथ जोड़ के यही विनती बा कि भाई लोग मेरे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लगन तो चैनल को सब्सक्राइब करें लगन और साथ में बेल आइकन दबाना नहीं भूलिएगा ताकि कि न्यू वीडियो ना ज़्यादा पेलपाल वीडियो आप तक पहुँचते रहे और भाई लोग जरी से लेकर अंत तक बना रहे लगन वीडियो में। तो भाई लोग आज के वीडियो में ज़्यादा गड़फार भइल तो भाई लोग देख का करी सारवा लेकिन मजे नहीं लेकिन में दवाई के पेलियाँ सरऊ लेके लेकिन भाई लोग आज कहा ना कि आज साले हम का करी भाई लोग तनी ई समझ में नहीं लेना कि सरवा ऐसा ऐसा गाना गले लखन कि हम तनी लड़िया खड़ा हो गए लखल लेकिन का करी भाई लोग तनी बाद में तनी मुठ मार के हम गिरा ले हम लेकिन का करी भाई लोग तनी मजे नहीं लो लेकिन बहन चौदह सा ना लेकिन का करी सरवा एक बहन के बूर पेल देने लेकिन भाई लोग तनी जरी से लेकर तक बना रहे और भाई लोग लाइक नहीं करत लो तनी लाइक पेल कर लोग मर दे मैंने सॉरी भाई लोग मैंने लाइक कर दलो और कमेंट करके बता दलो कि वीडियो कैसा लागल और चली भैया लोग चालू कर आज के वीडियो गाड़ा फेल का गइले मादर चोद तन फिर से गइबे। अच्छा तो बेर खान तू गावत रहले हो कि भातार हमर दिने पर दिन दुबराता अब मादर चोद तू गावत रे कि सामान हमर दुबराता तोरा माई के बूर में लंड पेलता आ तोरा दाई के गाड़ चाटता बूर चाटता ए साले सारवा तू एक नंबर के मादर चोद धीते बाड़े रे साला कृष्णा भैया ना भाई लोग हो जौन एगो कही बा ना है कृष्णा जय जौन भाई लोग कृष्णा जय कहल जाला ई मादर चोद बा भैया बा ना एक नंबर के मादर चोद बा लेकिन सारवा गाना गइले बा कि भातार हमर दिने पर दिन दुबराता आ बनावत के बा हेंग हेंग बनावत एकरा माई के लॉकडाउन में दौड़ाई के पेले के ना भाई लोग तनी अपना से देखल ले कि भाई लोग हेंग हेंग का बनावत एकरा बहन के अंबूर में साले तमाशा का लौंड पेलो आ खेसारी भैया का लौंड पेलो लेकिन मादर चोद ऐसा ऐसा गाना गावता ले कृष्णा भैया तू एक नंबर के सारवा हित बाड़े लेकिन ऐसा ऐसा गाना मत गावल कर आई फोन पर में से बतावल मत कर ना तो तोरा माई के चोद दे दी। का कहलियो भौजी तन फिर से कहबू अच्छा तो उठलाली चाट 10 रुपया आ बूर मार 10 रुपया इनकर गाड़ो पेल तो 10 रुपया। ए भौजी तू जौन गाना गावत तारू कि बहुत इम्पेक्टन के गाना गावत तारू लेकिन तू सब लोग के बतावत तारू कि आके हमरा के पेल डलकन 10 रुपया में लेकिन भाई लोग जौन है बाड़ी ना है अंतरा सिंह प्रियंका जौन है भौजी है जौन बहुत मन भोजपुरी के स्टार है लेकिन इनकरा के दौड़ाई के पेल दे के काम बा लेकिन गाना गावत तारी कि उठलाली चाट 10 रुपया आ गाड़ मार लेम 10 रुपया इनकरा बहिन के हम बूर में साले के फ्री में पेलम लेकिन ये अंतरा सिंह प्रियंका भौजी को तरह से हम बात कहे चाहता नहीं कि लेकिन तू अपन माई चोदवावत लेकिन तू एक नंबर के नु साफ बुरचोटी बाड़ी या नारचट बाड़ू लेकिन तू हमरा से पेलवा लो ना तू पेलवाइए लो सरऊ लेकिन तारा बहिन के नु लॉकडाउन में साले दौड़ा के पेल आ तोहर बूर चाट ले हम। अच्छा तो पहलावा के तीसी के मिसी ए बुलेट भैया तू एक नंबर के माधर चोद बाड़े रे सरवा लेकिन तू साला का जाने तोहर माई कहाँ से पेलवले रही तू साला ऐसा भइले लेकिन ना भाई लोग हम तो भोजपुरी में समझा देता नहीं जौन है बुलेट भैया जी बाड़ा ना बुलेट भैया जी जौन है गले बड़ा पहलवा के तीसी के मिसी इनकरा माई के बूर के पेली लेकिन हम पेलम सरवा के एकरा माई के बूर। ए बुलेट भैया तू जौन गाना गले बड़ा लेकिन साला बहुत इम्पेक्टन के गाना गले बड़ा लेकिन तोहर माई के बूर में साले पड़ाका पेलो आ साले काक पेलो साला ई जब का बताई हम तोरा बहन के हम बूर में साले हम लॉकडाउन पेलो लेकिन साला तू ऐसा गाना गावत रे बहुत खराब के गाना गावत रे लेकिन साला पहलवा का तीसी के मिसी तो तोर माई के बूर के पेली रे सरवा तो हम पेलम रे सरवा तो फोन पर में से बतावत रे सर लेकिन बहुत खराब करत रे सर लेकिन सरवा हम गरिया नहीं सकत लेकिन साला मीडिया के खिलाफ बा लेकिन तोर माई के हम बूर पेल देम रे बुलेट भैया लेकिन तू एक नंबर के सार हित बाड़े आ तोर दाई के चोद देम तोरा बहन के हम बूर में साले झाट छिल के ठुक जम भीतरिया तोरा माई में।
के चाट चाट हो। अच्छा तो तू झाट छिल के आ रहलू ह ए भौजी, तब तो बहुत वेल में मजा आई तरह के। लेकिन ना भाई लोग हम तो के समझावत तनी ई बतियाई जेंगा कहती है भौजी तो के समझा देतनी कि भाई लोग ई झाट मने छिल के आ रख मने नहियर में पेलवावे खातिर। लेकिन ई सारवा बानू एक नंबर के मादर चौथ बा भौजिया। लेकिन साला ई गाना गौन गेले बा अवधेश प्रेमिया सारवा एक नंबर के हिज बा मादर चौथ। लेकिन एकरा माई के नु सारे दौड़ाई के पेले के मन बा। लेकिन सारवा ई काजन ऐसन ऐसन गाना गावता है एकरा हम 50 बेर कहनी कि ऐसन ऐसन गाना तू मत गइए आ गइए तो पवन प्रेमिया से बतावल मत करिए। लेकिन एकरा माई चौथ नु माने वाला नहीं खे। एकरा बहन के बुर में साल पेल के दौड़ा दे हमें चैस भैया तू एक नंबर के मादर चौथ बाड़े सरवा हित। लेकिन साला भौजिया जौन कहती है कि झाड़ छिल के आल बानी बुर पेलवा के बा मैंने गाड़ पेलवा के बा तो एकरा माई के बुर में साले के पेल के दौड़ा दे हम आ साला दुनू के पेल के दौड़ा हम मादर चौथवा सनु एकरा बहन के बुर में साले के पेल के केंगा हम साला ढुक जाई साला इंटेक्शन आइलो भाई लो। लेकिन लाड़ से नहीं पेल दे हम सारा उ लोग के छोट बानी हम छोटे छोटे बाजो बनावा का कलुआ भौजी तनी फिर से कहबू। लाहे लाहे धीरे धीरे लाहे लाहे घूमटा उठावा ये सजनावा। अच्छा तो बड़े तू कहत रहलू ह कि छोट बानी हमें आ छोटे बाजे बनावा। लेकिन अब कहत रहू कि पेला धीरे से ना तो फाट जाई बुढ़िया ए भौजी। लेकिन तू ऐसा ऐसा गाना गावत रहू लेकिन साला में लौंडिया खड़ा हो जाता। लेकिन भाई लोग तो हम भोजपुरी में समझावत नहीं एगो इम्पैक्टन के बात भाई। लेकिन भाई लोग जौन गाना गले बाना अमित पटेल जौन भैया जी बाना गाना गले बाना सारवा एक नंबर के हित में माधर से। लेकिन हमारे हित है लेकिन माधर से देख का जाने कर माइक हम ही पेलनी लेकिन सारवा ऐसा भइल। लेकिन जौन भौजिया भाई बिया ना ई सारवा ऐसा ऐसा गाना गावतिया एक साथ बुर से दुआवतिया। लेकिन साला हम से नहीं पेलवा लेकिन भौजी के नु दवाई के पेले के बाद। लेकिन भौजी तो ऐसा ऐसा गाना गावत रहू कि हम छोट बानी बुर मत पेला ना गाड़ फाट जाई तो बुर फाट जाई तो मोहिन के हम बुर मनू साले लॉकडाउन पेलो आ साला अमित भैया एक नंबर के हित में मादर चौदह। लेकिन साला हमरे हित लेकिन हमरे पेला कि सारवा जन्म ले लेवा। लेकिन मादर चौदह ऐसा ऐसा गाना गावत रसन लेकिन साला का करी हम दिमाग साला खराब हो जाता। लेकिन झटिया खड़ा हो जाता एक बहन कम बुर में खाली पेल के दौड़ा। लेकिन साले पेलम साले अमित भैया के। लेकिन सारवा एक नंबर के हित बड़े मादर चौदह तरह के पेलम दबा के हमारा बलमुआ का लाइक कुछ लूर हो बनले तिनहिया हीरो फैशन में चूर हो। का कलुआ भौजी तन फिर से गई कि हम नाही रहबरे भतादु बाबूक पर जवानी छन के बेचब सखी नैहर के चौक पर। अच्छा तो बेर खानी कहत रहलू कि हमर बलमुआ के नइखे कुछ लूर रे तो पेलम को लूर बा। लेकिन हम साले पेल देम तारा के। लेकिन भौजी तू एगो ऐसा गाना गावत रहू लागत नहीं बाकी साला तोरे के दौड़ा के पेलम। लेकिन अब की में तू कहत रहू कि जे जवानी छान के बेचम हम नैहर के चौक पर। लेकिन तेरा बहन के बुर में साले लॉकडाउन पेलो। लेकिन तेरा बहन के बुर में साले हम का पेली साले लॉन्ड पेलनी। लेकिन तेरा माई चौदह ऐसा ऐसा गाना गावत रहसन भाई लोग के बात सुन लो कि जे सारा जनी बार अवधेश प्रेमिया साला एक नंबर के हित में माधर चौदह हमरे हित लेकिन हमरे बेटा हो। लेकिन भाई लोग का करी हम साले मजबूर हो जाता नहीं। लेकिन बेटा के गरिया नहीं सकत। लेकिन बहन के बुर मनू दौड़ा के पेलम। लेकिन साले एक बहन के बुर बड़ा ताजा हुई लेकिन पेलम साले के दौड़ा के। लेकिन ऐसा ऐसा गाना गावत रहसन लागत नहीं बाकी माधर चौदह जिंदगी खराब बा झंड बा। लेकिन एक माई के बुर में सापा बुर में लौंड बा। लेकिन साला 24 घंटा लेकिन सारा ऐसा ऐसा गाना गावता अवधेश भैया लेकिन मन करता दौड़ा के पेले के। लेकिन एक बार तुम भाई लो ये गाना के तनी एक बार तुम सुन लिया लोग बाद में पीछे से रिपीट का के। लेकिन माधर चौदह ऐसा ऐसा गाना गावता एक बहन के बुर में लॉकडाउन पेलो।